जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। तो रत्नाकर ल कहे लगे, नारद जी कथे, एक काम कर, परिवार ह पाप के भागी नहीं बने त ओला काबर ते हा, है नी? ये पाप ल काबर भोगबे, त कइसे मोर उद्धार होही महाराज? अतका अतका साधु ल मारे, ब्राह्मण ल मारे, नौ नौ हंड़िया जनेऊ राखे। एक ब्राह्मण ल मारबे त ब्रह्म हत्या, भगवान ल वो पाप ल धोना पड़ गे। हव, जब रावण ल मारिस ना, हव, त ब्राह्मण हे, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंच पूजे बहु भांति। पुलस्त ऋषि के नाती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण कुल में हे, तब कइसे करंव? अब ये तो मारे हंव पाप लगे, त शिव जी कर पहुंच गे। कोन हे? राम सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रणाम करिस, प्रभु, अब तोर चेला हे वो अत्याचारी करिस, त मोला मारना पड़ गे। अब ब्राह्मण कुल में जनम ले, त कुछ पाप तो लगेच होही मोला, तब कइसे करंव? कथे एकदम शिव जी कौआ दिस, कौआ। काग भुसुन कौआ, अउ कौआ ल दिस अउ कथे उड़त रही, अउ जोन कर गंगा में स्नान करही, अउ हंस बन जही ना। हाँ, ये कौआ हंस बन जही, तिही कर ते नहाबे तब तोर पाप ह धोवही। ये तो उड़ते उड़ते वो कौआ गिस, अउ उत्तर प्रदेश के बात हे दादा, उही कर बुड़िस अउ निकलिस नहीं, हंस बन गे। उही कर राम जी लक्ष्मण सबो झन स्नान करिन अउ फेर अयोध्या के। कइसे? ओकर धो पाप कथे, धो पाप। आज भी उहाँ मेला लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा जी में है नी, जाके उहाँ स्नान करत हे, ओकर नाम धो पाप। हाँ, पाप ह धोवा गे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव धन धरे हन त एको ठन, एको ठन पाप हवे हमर शरीर। अरे जान सुन के नहीं करत हन, त अनजान में करत हन। कइसे? रेंगत हन त कई जीव मसल गे, लइका रहे त कई ठन चांटी ल चपके हस, फुरफुंदी ल मारे हस। कइसे? हव, फुरफुंदी जलो घाव मन उसने करे हन गा। ओकरे सेती में कथा शुरू कर देंव, ए बाबा, गड़बड़ हे। महाभारत के प्रसंग, देवव्रत, ये देवव्रत ह कहाँ रहिस? वहाँ गंगा के बेटा हे, वहाँ देवलोक में। अब 12 साल होइस त गंगा शांतनु ल दे दिस। ये ले, अब तोर पुत्र हे भाई, अब बाढ़ गे, अब ये लइका ल ते राख। त हमर मृत्यु लोक में फुरफुंदी उड़ाय तेल खेल खेलन पहिली। हमर जानती के बात हे, त फुरफुंदी ल अइसे धरे लइका मन, अउ आमा पान के फिलफिली, टी फुरफुंदी के पूछी ल टोरे अउ काड़ी ल कोचक दे, अउ आमा पान ल लगा दे, फुरफुंदी उड़ाय तहन घूमे हो। हमन उसने करे, त उसने देवव्रत ल घलो किहिस गा, चल न तहूँ धर कहिके धरे। हाँ, अब काड़ी ल कोचक दिस, ये कतका कोचकना हे ते नहीं जानिस बिचारा, ये सलसल ले कोचक दिस गा काड़ी ल, पूछी डहर ले, छाती कात ले टेक गे, फुरफुंदी मर गे, श्राप दे दिस फुरफुंदी, ये कनी कोचके रहते सरी, हाँ करेजा कात ले कोचके हे, अब मैं तो मरत हों, मरत हों, जा मोर श्राप हे। तोर शरीर पूरा छेदा बेदा हो जाय, तब ले ते नहीं मरस, वो दर्द ल भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह के शरीर छेदा छेदा हो गे नहीं, बाने बान में, हाँ, गिर गे, लहू टपकत रहाय, तब ले नहीं मरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्द ल भोग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन जीव हत्या करे तेकर कतका बड़ पाप होथे। कइसे? इहाँ त रात दिन बैला ल गोंदत हे चकाचक। कइसे? कतको जीव ल मारत हे। त ओकर का होही कथों गा? हमन उसने धरन फुरफुंदी, अउ फुरफुंदी धरन त एक ठन अउ खेल निकले रिहिस, हमन पढ़त रहेन ते समय। कइसे? एक कई ठन फुरफुंदी के मुड़ी ल पुजवन दे। अउ पुजवन देन, अउ गड्ढा ल कोड़न, अउ गड्ढा ल कोड़ के ओला पाटन, एक कई दिन में पइसा बनही, तोर ददा ल बनही। अब एक कई दिन में खोदरन ते मुड़ी के पतन, पइसा के पतन। कइसे? उसने खेल निकले भाई, हमन करे हन उसने, मैं खुदे करे हूँ उसने। एक कई ठन फुरफुंदी ल पुजवन देन, अउ मुड़ी मुड़ी सकलन अउ राखन, अउ पाट देन, अउ एक कई दिन में अइसे खोदरन, कहाँ के पइसा गा? वो मुड़ी के पतन, पइसा के पतन। अब एक दिन इसने कथा सुन पारे, अउ सुने तब कथे, "ए बाबा, वो एक ठन फुरफुंदी ल कोचकी ते ततका पाप होय।" कइसे? अउ हमन तो एक कई ठन कतको, एक कई ठन ल पूज डारे हन। हमर का होही? त कटही का में? भगवान के कथा। ए, उही दिन ले तेला शुरू करे हों, कट जही, कट जही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पाप के नाश करना हे ना, हाँ, तो भगवान के नाम ही सहारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कथा में ही सम्मिलित होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि कथे, ते राम के नाम जाप कर, अउ राम के नाम जाप करबे ना, सकल पाप के नाश हो जाही। अइसे कि, हाँ, कहाँ बइठव? कथे, इकर आसन बना ले, बइठ जा। नारद जी गुरु बन गे ओकर, अउ राम राम कबे, ये बीज मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम जपबे, अइसे किहिस गा, ये आसन बनात ले भुला गे राम के नाम ला, हे नी? हाँ, वो बइठिस अउ जपहूं किहिस त काला जपो ददा, का किहिस हे? त रात दिन मार मार के टकराहा रहा, अउ मर्डर करे अउ गिरे तेला कहाय मरा, अइसे कहि कहाय मरा। अब अइसने किहिस हे कहिके वो मरा मरा शुरू कर दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मरा मरा शुरू करत हे। हाँ, मरा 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 कहत रबे तब वो राम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्टा नाम जपत जपत अतका ब्रह्म ज्ञानी बन गे ओहा, हे नी? जे वाल्मीकि रामायण के रचना कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मर्डर करे, मारे, दूसरा के धन ल छीने, ते भगवान के उल्टा नाम जपिस ते ब्रह्म ज्ञानी बन गे। अब वाल्मीकि रामायण लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अइसे मौका लग गे, ते राम के ओकर बेटा लव कुश ला उही पढ़ाइस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ला अपन शरण में राखे रहिस, नानमुन बात हे। रात दिन मर्डर करे, हे नी? हाँ। रत्नाकर डाकू रहिस ते भगवान कइसे कृपा हो गे, त वो साधु बन गे, अउ अतका ब्रह्म ज्ञानी बन गे, त रामायण के, हाँ, रचना कर दिस। राम के जनम नइ होय रहिस, अउ लिख दिस रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात। अउ सीता जी बनवास होइस, तब वो अपने राखिस वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, वो महासमुंद जिला हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बेंजो वाला मन डहर ले आए हे, तुरतुरिया डहर ले। आओ, आओ दादा हो, वाल्मीकि डहर के मन ह कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबरी, शिवरी नारायण ले आए हे, खड़े हे। हाँ, सब तीर्थ स्थल मन ले पेले हे मन बिचारा मन। हाँ, वो रोज सुत के उठे अउ शिवरी नारायण घूमे बर जाथे। लगे गाँव, ता उहाँ ले फेर रेंगत हे। तब तो ओसके हे। पहिली साल आ रहिस त एकर पेट ह नानमुन रहिस कथा। हाँ, बड़े से रेंगे नहीं, मोला घबरासी लागे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करव महाराज, बंगाली खुसरे नहीं, ततले खड़े रह 3 घंटा। हाँ, हो सकथे, तब ये दारी बने उतरे बंगाली, नहीं त अइसे तनाए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कृपा हे मालिक के, साधन करबे त कोई न कोई फल प्राप्ति होते रथे। ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो वाल्मीकि ब्रह्म ज्ञानी बन गे, तो भगवान के नाम में अतका पावर हे, जे भगवान ला जान डारिस, ओला मान गे तो समझ गे तोर जीवन सुधर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उल्टा नाम जपिस, हमन तो सीधा नाम जपत हन दादा, अउ सीधा नाम जपे त नानमुन पावर हे। कइसे? एक घड़िया दो घड़ी अपुन माधो की याद, तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। हाँ, भगवान के चर्चा में आ जाबे, भगवान के कथा में आ जाबे तो कटे कोट अपराध। कई ठन, हे नी, कोटि अपराध हे ते कट जाथे, ये पावर। देवी देवता विराजमान रथे ना, ओकर के आबहावा बड़ सुंदर रथे, शीतल मन सुगंध हवा चलत रहे। भले ते नहीं जानत हस एकर देवी देवता हे कहि, कइसे? लेकिन वो जगह में जाबे तो ओकर महत्व अब्बड़ बढ़ जाथे। वो जगह में जाबे तो वजन लागही, ये कर कहीं देवी देवता हे काय, अब्बड़ सुंदर लागत हे, वातावरण कतक सुंदर लाग। कइसे? आज गांव बनाइन का तोहरो गांव में? हाँ, ठाकुर देव में जाके देखबे ना, आज अइसे लागत होही ओकर हा। ता बेटा हो, धान पान बने पा हो रे, मोर पूजा करे हो के। ठाकुर जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव बसाए के पहिली तुमन ल बइठारथन। ठाकुर ठकुरइन, उही तो हे लक्ष्मी नारायण गाँव कहाँ के? छत्तीसगढ़ में हमर ठाकुर ठकुरइन कथन। ठाकुर जी कथे नहीं भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देने वाला है, किसने दिया? किसने दिया? ठाकुर दे, हे नी? किसने दिया? ठाकुर दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन दौलत रुपया पैसा जतका भी जायदाद हे, ओला देने वाला कोन हे? ठाकुर देव। प्रेम से बोल ठाकुर देव महाराज की जय। ठकुराइन, उही तो लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही दिन हमन लाने रथन धान अपन अपन घर में, हमर जंगल डहर अउ जादा नइ हे। अउ गांव बनाबो ते दिन एक एक ठन बीड़ा लेगबो। ए दे महाराज तोर कल बीजहा लेगे रहेन ददा, हे नी, अउ ए दे लान देत हंव। अउ ओला मिंजही, अउ ओइसे दौरी फांदही, पूजा पाठ करही, अउ बइगा फेर देथे ओला, ए दे लेगो। फेर ओला बोबो, हे नी? उहां ले ऊंचे करजा उठाए रथन हमन ठाकुर देव कर। अउ जतका भी धान होही त फेर एक बीड़ा लेगबो, हे नी? फेर ओला बीज निकालबो अक्ति के दिन, परशुराम के जनम के दिन। अउ उही दिन पूजा पाठ करथन, छींचथन, हाँ, फेर ओ होही तहन फेर ले, भगवाने से करजा ले अउ दूसरा से करजा झन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज गांव बने हे सुंदर गांव, सब देवी देवता के सहायता, सबके कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव सुख शांति रहे कहिके सब पूजा पाठ करे, बइगा गुनिया मन सब, प्रमुख सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त जंगल में वातावरण अच्छा रही ना, हाँ, त उही करा देवी देवता के निवास रथे, अउ वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जंगल में भगवान के निवास हे ददा, सीता जी, राम जी, शीतल मन हो, सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहा, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, भगवान के नाम जपत हे, श्याम, श्याम, अइसे कहत हे चिरई मन। जंगल में जाबे त, हे नी? तो ये बात हे, शीतल मन सुगंध हवा चलत हे, कलोर करत हे, अउ राम जी अउ सीता जी दोनों झन बइठे हे ना, त राम जी ओकर बर गजरा बनात हे फूल के, हाँ, हाथ में पहिरे कंगना बनात हे फूल के। देखव, पति अउ पत्नी रबे त ओकर प्रेम अब्बड़, हे नी? जीवन में सबले आनंद तो पति अउ पत्नी के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा परिवार छोड़ दिही, पुत्र छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी के रिश्ता, हे नी, दुख में घलोक साथ में रही अउ सुख में घलोक साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी गजरा बनात रहा हे, हाथ में कंगना फूल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सीता जी वो दोनों से प्रेम से बइठे हे, हे नी? ओतकी जुवार एक झन इंद्र के ओकर बेटा रहा हे, ओकर नाम रहा हे जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बड़े बेटा, ओकर नाम जयंत। अउ जयंत आकाश मार्ग म आत रहा, वो देख डारिस, कहे लगे, "अरे, एला भगवान कथे, अउ भगवान कथे, अउ वह नारी बर गहना बनात हे।" भगवान के लीला ल हर कोई थोरे जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जनवही तुच्छ जान सकही। कइसे? हाँ, ओकर कृपा होगे ते जानही ददा, नित बड़े बड़े पार नी पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के अपरंपार। तरिया के पार, नदिया के पार, खेत के पार, कइसे? देवारी पार, दसरहा पार, सबके पार हे। लेकिन एकर पार हे, अपरंपार हे ददा। लीला हरि अनंत, हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। भगवान के लीला अतकीच हे, अइसे बात नहीं। कतको बोलइया इनके मन, हाँ, सिरा गे, लेकिन कथा सिराइस, हमन ले पहिली अउ बोली, वहू मन मर गे। हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ वही ओकर ददा नी बाँचे, वहू मर। फेर कथा सिराही का? कथा नी सिराय ददा, बोलइया सिरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीला अपरंपार हे, ओकर लीला नी जान सकत हे। जेला जनवा दिही तिही कुछ अंश ल पाबे। भगवान के लीला हे, शीतल मन सुगंध हवा चलत हे, अउ ये मन जंगल में आए हे। यहाँ ओकर मति भ्रम हो गे ना, काकर? जयंत। अउ जंगल में यहाँ दे, ये मन बनवास आए हे त कहीं पिकनिक मनाए ला आए हे का? वो ह सोचे लग गे, एला बनवास होहे, 14 बरस के बनवास, अउ पति पत्नी अतका खुश हे, जेला बनवास होतिस तेला दुख होना चाहिए। राजपाट ला छोड़ के यहाँ दे, हे नी, जंगल में आए हे, देख, ओकर मति में का दौड़त हे, पिकनिक आए हे कहा। का? पिकनिक का हो, एतवार एतवार के जाथे, यहाँ जो कई झन जाए रहिथे, फेर ये डहर पिकनिक चलत हे, काला हे? अभी कथा होही तहन 12 बजे, 1:30-2 बजे ओती पिकनिक चलही। भंडारा वाला। उसने तीन झन टूरा मन पिकनिक गिन गा, तीन झन। दोस्त दोस्त, चल ना आज एतवार हे पिकनिक जाबो कही। अउ पिकनिक जाबो कही त काला बनाबो? उहाँ कंझा। तेकर ले एक काम करो, दूध दूध धरो, शक्कर वक्कर, खीर बनाना हे, खीर। अब ले ठीक हे रे भाई, चलो खीर हमू ला पसंद। अब गिन तीनों झन, अब बनाइन ता, त तीने झन बर थोरे बनाबे, एको कनी जादा होगे। एक एक कटोरी निकालिन त एक कटोरी अउ बाँच गे गा। एक एक कटोरी मीठा ल जादा काला खाबे, अतक बड़ बड़ कटोरी। ओला खाइन, अउ खाइन तहन अउ कहू जी, कोनो नी सकन भाई। त एक काम करथन कइसे, ये खीर के कटोरी ल टांग देथन। हाँ, अब इहिंचे शयन करबो, त कोन खाही एला? जे अच्छा सपना देखही ना, रात में भी सोबो, अउ जे बने सपना देखही ते ए खीर ल खाही। तीनों झन में की, ले ठीक हे रे भाई की, अउ खीर ल टांग दीन, अउ तीनों झन सूत गे। अउ सूतिन त, हाँ, बिहनिया उठिन गा, अउ बिहनिया उठिन तब एक झन कथे, हाँ, ये खीर ल मैं खाहूँ, काबर मैं बने सपना देखे। त सपना ल बता तो रे भैया। एक झन कथे, हवा, मोला पार्वती बलाय रिहिसे, वह कैलाश। अब मैं भूख मरत हंव, केहेंव, तहन पार्वती किहिस, "बेटा, ले खीर ल खा ले, भूख मरत हस," कहिके दीस। अउ खीर ल खा ले किहिस त, एकर ले अउ बड़े सपना थोरे होही भाई, ये खीर ल मैं खाहूं कहिके टमड़त रहय। एक झन रहय, कथे, "रह, रह, हमरो मन सपना सुनबे त तो," अइसे किहिस। ओला तीर दीस गा, "रुक, हमन तो सपना हे, ठीक हे, सपना हे।" त ते का सपना हे? राम जी ह 14 बरस बर बनवास गिस। अब बनवास गिस त एक दिन मोला बलाइस ओ, बनवास जाय के पहिली, उसने सपना हे मैं। त अब 14 बरस ले मैं ते अयोध्या में नइ रहंव भैया, त इहिंचे देखभाल करबे, अइसे कहिके मोला 56 भोग दे रिहिस। कोन ह? सीता जी। ओमे खीर घलोक रिहिस, अउ खीर ल खाय हंव मैं सपना में, त ए खीर ल मैं खाहूं कहिके वो उठत रहा, वो तीसरा नंबर का इही छ बड़ भारी सपना, हमू सपना हे। त तीसरे नंबर के कथे, "ते का सपना हे?" तुमन का का सपना हे? मोला पार्वती खीर दिस हे, त खीर ल मैं खाहूं। ये कहाथे मोला सीता जी खीर दे, त खीर ल मैं खाहूं। त मोरो सपना ल सुनो त तो रे भाई की। कइसे? अब तुमन सूत गेव जी, अउ रात कन मोर नींद नइ परिस। अउ नींद नइ परिस त सुते रहेंव। ओतकी जुवार बजरंग बली आ गे मोर करा, कइसे नइ सुते हस बेटा? त मैं थोड़ा कम खा पारे हंव गुरुजी, अउ कम खाय हंव त मोर नींद नइ परत हे, मोर पेट ह नइ भरे हे। अइसे किहिन, त ओ हनुमान जी ओ खीर ल, त खीर तो हावे रे, ले धर कहिके दे दिस मोला, ओ खीर ल त मैं राते झड़क दे हंव। ओ खीर ल तो हनुमान जी मोला राते कन दे दिस, अउ ओला मैं खा डारेंव, अभी टमड़बे त कटोरी भर हे दादा, उहां कहीं नहीं। त मोरे सपना बने हे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओ सपना के सपनात ले ओ काला देखत रहूं कि ओ राते धड़क दिस ओला। जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई ये चीज, अच्छा चीज में मन ह जल्दी दौड़ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सपना घलोक सपनाथन ना। हाँ, त भगवान के निमित्त हो। अब वहू भगवान के निमित्त सपना, बजरंग बली मोला दिस रे भाई। अब दिस तेला मैं खा देंव। त तुमन वह हाथ ले देखहू कबे, कहाँ देखत रहबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हव, हव, अब ये चुटकुला ल उही बताय हे, उही दिन कोंटा म बइठे हे। हव, अब ये दिल बोलते हो का गुरुजी कथे तब बता दादा। हे नी, सियान मन कर अब्बड़ गुण रथे। अउ जीवन में कई ठन बात ल तो कई ठन ल बतात रथे। अइसने बइठ जथन त मैं खाली बतात रहेंव का? मोर संगवारी तुमन डोकरा डोकरा। अउ कोई चीज ओकर से ले चले तो मैं बने मोर मन में जच गे ना, त ओ कहीं कहीं बता, ओ बताही वो। मोला बोले के जरूरत नहीं पड़े। ये दे, अब आज जीवन में काम आथे दे, त वही तेकरे सेती खोले हंव। सब्बो जगह नहीं खोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की।